हा। कोई तो हाको नी, नी आए। हेटेर तम हाको। अब देखो तम से बेटी जो मंडळी माई से काकी दादी बाई बेटी छे नी। अब माटीन जे छोरा है जा बाई कसेन करिये ऊ? कसेन करिये? अन माटीरे पेटेर माई कोतली पिशवी छ काई ऊ? गर्भ पिशवी विये काई? करो नी विचार से ताणी। काई भी केते। अरे वनलान कुटप। ये जेती एन गुजिया भजन असे भोकना भर न बोलणो। हा। काई काई माटीरे गर्भेम जे काई पिशवी हेगी। हा। तो छिचार विये। बाई राजी बगर वायर वे जाय। वे जाय। पण माटीर अब माटीर पेटे माईती जे छिचार हेले जा, बाई वाया कसेन करिये? हा, हा। हाय दसे देखो नामे गणना करा। छे नी, मन काई खरो वाटे नी। काई बोलू मन बोल तू, आये नी रे, तोन रचना रच तू आये। बोलू मन बोल तू आये नी रे, तोन रचना रच तू आये नी। काई बोलू मन बोल तू आये नी रे, तोन रचना रच तू आये नी। काई बोलू मन बोल तू आये नी रे, तोन रचना रच तू आये नी। बाई माटीरो देखल फरक। वा, वा, बोला। ऊ पिशवी छेनी रे ओरे कन। वा, हा, हा। चार छोरा कुजला मेन आये रे। तोन रचना रच तू आये नी। बोलू मन बोल तू आये नी रे, तोन रचना रच तू आये नी। आहो। हाई पिशवी माटीर पेटेम छेई कनाई? छेनी, छेनी। माधु छे? हाय, असे हाय न बोल, आता, अतरा बोलतानी मनक्यान जे वेंडे करिये, हा बा। तो अवघड वात छे बाई। अच्छा, अच्छा। अब चार छोरा केने केतु आये नेमेती। हा। चार वेद वेते रे बलवान। वन शंका चुरले गो चोरन। प्रभु मारो ओरे सारू अवतार रे। तोन रचना रच तू आये नी। काई बोलू मन बोल तू आये नी रे, तोन रचना रच तू आये नी। आहो, चार वेद, छो शास्त्र, 18 पुराण। ये व्यासे कंती हे करन कचे नी। हा। महाराज व्यासे कोणती कोनी हे हो। हा, हा। व्यासे कंती हे करन कचा नी आपण। हा। व्यासे कंती कोनी, जना काई ब्रह्मांड हाई, सृष्टी रचे। हा। सृष्टी नेम कोण रे? छे अब काई छे लोकशाही। हा। अंगाडी? अंगाडी हुकुमशाही। हुकुमशाही। हा। जसं हुकुमशाही पृथ्वी पर रे। अरे वा। जना 33 कोटी देव विचार किदे, मनमानी काई भी हरो छे। हा। आता काई नेम धर्म लगाडे कोणती सृष्टी प्रिया। अरे वा। करतानी ने। हा। 33 कोटी किदे रे विचार। वा। नेम धर्म छेनी रे धरती पर। वा। महाविष्णु बोले ना आयो तारे तोन रचना रच तू आये। ए भाई। काई बोलू मन बोल तू आये नी रे, तोन रचना रच तू आये नी। आहो। असो 33 कोटी देव। महाविष्णु कन जातानी कच महाराज, हा। ए पृथ्वी पर नेम लगाडे कोनी, मनमानी काई चालरो छ, लोकशाही छेनी, हुकुमशाही छ। हा। ओरे सारू काई तो नेम लगाड करताई के बराबर। हवे। विष्णु नारायण भगवान। हा। चैतन्य वेती रे मारी याडी। वा, वा। विष्णु भगवान बलायो रे भारी। मारी याडी धाटी धाटी आई तारे। तोन रचना रच तू आये नी। काई बोलू मन बोल तू आये नी रे, तोन रचना रच तू आये नी। आहा। चार वेद, छो शास्त्र, 18 पुराण, हा। चैतन्य शक्ती आतानी नेम धर्म काई छे करे के जना, हा। जरा ती चैतन्य शक्ती, हा। चार वळा है उश्वास नाकी। बगाई मारी। बगाई मारी। हा। तो 12.5, 12.5 मातृका भार फेकी। वो 50 मातृका वेगे। 50 मातृका हेगे, 50 मातृका कंती चार वेद, वेद, छो शास्त्र, 18 पुराण, पुराण। ऐसे तीन लोकू वेटन दिने न ब्रह्मदेवन चार वेद दिने, चार वेद दिने। ओ टाइमेन लक्ष्मी रे उदर शंकासुर आताणीन, ओ ब्रह्मदेव हाई स्थान बेसतानी मुंडा के चारी वेद लेन बेटो छे। वाह। अन ओ टाइमेन लक्ष्मी रो शंकासुर कच कोण चारी वेद चोर लेगो। हाँ। चोरतानी समुद्रेम चलेगो छे। येरो शोध लागरो कोनी, शोध। शोध लागेनी वो टाइमेन, वो चारी वेदेरो शोध आबा भगवान मत्स्य अवतार लेतानी वो चारी वेद होटो लायाळो, होटो। तो साहजिक बात है, चार वेद चले गे। हाँ। चार वेद चारी दिशान चले गे। चले गे। अब वो होटो आयेनी कुणसे दिशा निमतेती। आयेनी। पण मारे हिसाबेन, हाँ, वो माटीन चार छोरा वेनी। हाँ बा। कारण काय हेनी? हेनी। वो मा पिशवी छेनी। छेनी, छेनी। आन परशुराम महाराज केरो चार छोरा हिये करन केरो। अन वो अग्निदेवेन हे जो ओर काई पिशवी हेती काई? कुणसे? ओर। अग्निदेवेर गर्भ पेटेम नाक मेलते वोने। हाँ, हाँ। वोरे सारू। म ऊच केरोच भाऊ। अग्निदेव, हाँ, बताओ, पण कोई भी काई खरो छेनी। हाँ। अब काई काई पुराण छे, ते माई काई एकच पुराण छे, तो कुणसी एक लक मेले छे, कुणसी एक लक मेले छे, काई के मेले छे, पण हाई विधिर विधान केनी की माटी पेटेर माई। वाह, वाह। हाई गर्भेर पिशवी छे, गर्भेर पिशवी। छेनी। चोर लेगे रे, दोई भाईन कुण चोर लेगो रे? चोर लेगे रे, दोई भाईन कुण चोर लेगे रे? रे भाई, चोर लेगे रे, दोई भाईन कुण चोर लेगे रे? अरे, राजा रावण वेतो बलवान। करण मरगो रे वत। रोए लागो रे। दोई भाईन कुण चोर लेगे रे? चोर लेगे रे। दोई भाईन कुण चोर लेगे रे? देखो, 14 चौकडीरो राज रावणेन रे। हाँ। सारी लंका सोनेर, कतरा घर रुपये चांदीर, कतरा सोनेर, 80,000 बाई रावणेन। र, र। बाई काई एक र काई? कोनी। कतरी? 80,000। लाख बेटा, 1.25 लाख पोत। वाह। अतरा रेताणीन रावण काई भगवानेर नामेम काई मग्न कोनी भियो। अरे वाह। सीता याडीन वटा लायो। हाँ। सुवा चळे पतानी भांडण युद्ध हेगो जना कुंभकर्ण मरगो, मेघनाथ बेटा मरगो, से सैना खपत काळ वेगी, एकलो रावण रेगो, एकलो जब रेगो। राजा रावण रोवा रोते भारी। साथीदार छेनी मन कोई। बोल, बोल, बोल। रोए लागो रे कुणा। चोर लेगे रे। चोर लेगे रे। दोई भाईन कुणा चोर लेगे रे। कोई छेनी, थिर बेसगो रावण। अवडी लंकार माई रावण बेसगो। हाँ। रोए लागो, मन कोई साथ छेनी। हाँ। अब काई करणू करतानी ने, वो टाइमेन विजू दीवाना मेरो प्रधान। काई बोला रो राजा रावणेने। बोल, बोल, बोल। बोले लागो रे। मारे भाईन कुणा चोर लेगो रे। रे भाई, चोर लेगे रे। भाईन कुणा चोर लेगे रे। राजाती प्रधान हुशार रच। हाँ। विदु जो प्रधान के लागो। हाँ। महाराज, तू कतरी थळी उदा से मरगे, से चले गे, कोई छेनी। हाँ। अन तू एकलो हाई बेटो छी, अंकात करन वोती काई चाल्याळो कोनी। हाँ। अन शत्रु सुवा चळे बेटो, राम सैना लेन आमेलो छे। अरे वाह। अन हाई सोबेन तोन काई करणू के लागो, मार तो इलाज फुटगो, काई करणू? हाँ। पाताळेमा छ रे दोई भाई। रावण, मै रावण दोई। पळालया रे। दोई भाईन कुणा चोर लेगे रे। लेगे रे। दोई भाईन कुणा चोर लेगे रे। परधान बोल राजा रावणेने। पाताळेमा छ रे बलेवाने। बोल, बोल, बोल। बलालिया रे। दोई भाईन कुणा चोर लेगे रे। चोर लेगे रे। दोई भाईन कुणा चोर लेगे रे। हाय कसो छे? हाँ। भजन विषय ती विषय चालत छे। चालो तो चालो। सतकोटी रामायणच छे। तो इतर पुस्तक कतराक छको, किताब कतराक छको, के माई काई, के माई काई अलग। रामायण, रामायण, रामायण एकच विषय निकळू नी। नीता काय? वाल्मिक रामायण अलग काढायचं, आनंद रामायण अलग काढायचं, भावार्थ रामायण अलग काढायचं। हा। असे काही अलग अलग विषय। उत्तर रामायण अलग करचन, रामायण तो एकच छे। हा। वसो विषय छे, ओर माई काई भानगड छेनी। छेनी। हमारो कुणस परसराम महाराजेरो हमारो। हा। भजनेर जाग तो भजन हेवणू लाग, हाई तो मामा नानार नातो। मारी याडी खोलार छन, ये राळग्या सामूर सांगडी। हा। जको आता न सतारे जावे। हा। वरे सारू भजनेम खेळ कररे छे। हा, हा। पण वोने कचे, हा। वर सारू। अरे वा। जातानी ऐरान मैरान दी पाताळेम सिके लागो, दोईन पत्र लक दे। हा। राम लक्ष्मणेन सुवा चळेती चोरले जाच, सुवा चळेती। मारो रावळ चिठी लकन पतरिका दिनो रे दोईने। देख, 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 देख। धाटे आए रे चोर। चोर लेगे। चोर लेगे रे। दोई भाई नकुळा चोर लेगे रे। रावणेन आचो लागो, मन मदत करे सारू आवजाय। हा। तो मारो काई ती उजी अंग वेजाय, सीता मन वेजाय। वा। सीता होटो कोनी दूं केलागो, काई तो एक काम करिये। हा। असो संदेश लको। हा। ऐरान मैरान मन कोई करे सकारे सारू करे नाणू करे हात जोडन विनती, कळकळेर विनती कीदो। कीदो। हाई दूत लेतानी चिठी पाताळेम ऐरान मैरान कन चले गो छे। हा। रावणेन संदेश वाचन देखरो छे। अरे वा। अतरा दाड़ रावण काई आखी मिचोणू काई केलागो, जनाज आवतो राम लक्ष्मण जनाज गल जावा हम केलागो। देखो नी तम। पण वोने कच मारे वाळेती तारे आळो मोटो रच। वा वा। काई भगवान जे पाटीरा का है को, कृष्ण भगवान पांडवेर पाटीरा का रे, कौरव 101 रन पाचच भाई रे। पण भगवान उंदु नीति में ताच वेती, अंतकरण शुद्ध हेतो करतानी, नाव पारलंगीन कौरवेरो काई लिस्यान रे कोनी कती। कती बोर्डेप नाम छे कौरवेरो, रावणेरो, दुशासनेरो, दुर्योधनेरो। देखो नी माथे तम जावचे घणो दूर। कती रावण किलाना छे। दुशासन धाबा छेनी। छेनी। छेनी, नाम निशान मिट जाचे। हा। वोरे सारू दोई भाई वतेती आये लंकान, आये लंकान। अरे। दोई भाई रे कीदे अरे विचारे। काई बोला रे राजा रावणने। रोए लागो रे दोई भाई नकुळा चोर लेगे रे। चोर लेगे रे। दोई भाई नकुळा चोर लेगे रे। काई घोर मत कर। आज राते रातेर माई। हा। हाई, आज वटाले जावचा राम लक्ष्मणेन। वा, वा। अन मैकावंती देवीन। वा, वा। दधी समुद्र स 13,000 किलोमीटर। हा। वनले जान बळी देना काचा। देना काचा। अन तू केलागो तो रात होना। हा। लेगे, हा। म्हणजे रातो रात केलागो से दाड़े नाही वजाळो हे जाजा समजेस की राम लक्ष्मणेन झलेगे। हा। दोई भाई विचार किदे माया मौनीरो जाळ रे वनु कन। अरे वा। सुवा चळे पा बेटी दिसैना। बोल। देख, देख, देख। राम प्रभु रे वे तो निंदेम। देख, देख, देख। वटाले गे रे दोई भाई नकुळा चोर लेगे रे। ए भाई, चोर लेगे रे। दोई भाई नकुळा चोर लेगे रे। 18 पदम सैन। वा वा। एड़ो घाल मेली सुवा चळेन। बोल भाई बोल। प्रभु सोगो रे। दोई भाई नकुळा चोर लेगे रे। चोर लेगे रे। दोई भाई नकुळा चोर लेगे रे। ओहो। हाई सैना बेटी तू बेटी छे। 18 पद्म वानेर सेना, 72 कोटी रीछ, हा। 56 कोटी माकड। हा। वो सुवा चळे बेटे। हाव नी। अन हनुमान केलागो विचार करन। हाव नी। काई किया राक्षस। हा। अन ये असुर वृत्ती लोक छे। हा। राम लक्ष्मण से युद्ध करन हारगे से सेना हारगे छे। अरे वा। अन काई धोको वेजाय। हा। कारण मारुती राया। वा वा। कुचडी गुंपा करनाको इरला नाही। हा। अन राम लक्ष्मण माई सवार देतानी। माई बसारन। माई बसारन। अरे वा। से आराम कररे छे। हा। आराम करे पण आयरान मरण आयन दिटे। दिटे। हाय सुए, हाय फोडन दिटे महाराज वो येन पुचडीन। हा। कोई फुटेनी, जाग जाय, काई कुर्या, कुकर्या कर माया शक्ती ओनुर कर माया मौनी रे। वा, वा। हाय आदर भमे, वा। आदर भमे उपरेर गुंपा माईती। वा रे वा। उपरेर गुंपा माईती। हा। दोई भाई प्रा मौनी फिरतान राम लक्ष्मणेन वटालेगी। राम लक्ष्मणेन। वटाले। चोरलेगे, दोई न रे चोरलेगे। वटालेगे, रामेला मारे वटालेगे। वटालेगे, रामेला मारे वटालेगे। वटालेगे, काळे के सुभाष, दोई भाईन माया मौनी नाकताणी से सैनाप्या विभूती फेकताणी दोई भाईन लेगे। हा। खूप से खूप टाइम हेगो। वा। लेगे बदेती 7000 कोस माई भुयार खोदताणी। वा, वा। परत लेगेच। हा। अन वा, वो टाइम ये पाट पाट उठन दिखेस। वा, वा। राम लक्ष्मण सुतेस काई करताणी। हा। कसे राम छेनी, हनुमान केला गो, राम लक्ष्मण सुतेस भार आयच काई। हा। कोनी आयो? बिभीषण केला कोनी आयो? जांबवंत केला कोनी आयो? कोनी आयो? अन कत आतच हेतोन केला गो, बिभीषण रेन कचे। हा। गर्दो मत करो, हाई वात रावणेन जे कळ जाय, अरे वा। तो आपणे आक्रमण करना के राम लक्ष्मण दोई छेनी, आपणे मार दिये केला गो। हा। अब काई सोई करताणी गपचा गपचा धुंडणू लागच, धुंडणू लागच। धुंडणू लागच के बराबर। वा। अब कोई धुंडेनी केला गो। हा। हाई लंकार सीतार शोधलाळो हनुमान छन, हनुमाने साई कामेनी, हनुमाने साई कामेनी। हनुमान राया कच, सुग्रीव कच, वा। बिभीषणा, अरे वा। तू ये ठिकाण रे। रे। अन आपण दोई ये ठिकाण रे, आपणे हनुमानेन जायदा नाळ नीळ जांबुवंत आणि हनुमान। वा। ये चारी जणा अब शोधेन जा रे, शोधेन जा रे। कुण चोर लेगो दोई भाईन, प्रभु बळदारी रोवत। कुण चोर लेगो दोई भाईन, बळदारी लागो रे रोयेन। दोई भाईन, बळदारी लागो रे रोयेन। कुण चोर लेगो दोई भाईन, बळदारी लागो रोयेन। मालम छेनी मारे हनुमानेन। कत शोध लागिये करन रे वोन। मालम छेनी रे वोन। बळदारी लागो रोयेन। कुण चोर लेगो दोई भाईन। बळदारी लागो रोयेन। अब चोर लेगे दोईन। हा। सुवा चले प्रति मालम छे केनी। वा, वा। वो टाइमेन दिटे गुंपार चावडी फरन, हा। तो लांबी लांबी पगे दकाई। हा। हाई रामी जकस महाराज कोनी के? हा नी। लांबी लांबी दकाई ना। भावार्थ रामायण काई के, तुळसीदास रामायण काई के छे? काई? हाई केनीच पतो छे राम लक्ष्मण पाताळेम लेगे चुको। हा वा। पतो कु लागो, पतो। कु लागेच। पतो असो लागो। हा, हा। काय हेगो तुमने ने? काय हेगो छे? हा। हा, हाय ना कोण रे? कोण? हा, महाराज। अरे, एका वेळेस रचू। वा, वा। हा, डिश मोडे आज। वो टाइमेन पतो कु लागिये। वा रे वा। राम लक्ष्मण कुण लेगोच? हा। घुडेरी बाई भिया बेटी ती झाडे पर। वा, वा। खायो पियो लागरो तो मारी पक्षीन। वा, वा, वा। काई बोले लागी रे वोन, बळदारी लागो रोयेन। चोर लेगो दोई भाईन, बळदारी लागो रोयेन। चारी वडी बळदारी देख फरन। वा, वा, वा। वडेरो झाड भिया वेतो रे कन। ए बोला। पकसी बोल रे नंदन। बळदारी लागो रोयेन। चोर लेगो दोई भाईन, बळदारी लागो रोयेन। हो। अंगारी होणारी वात रे भाईयो, घुड आणि घुडेर बाई। हा। झाडे बेटेच न बळधारी आकात करताणी धुंडरोच। धुंडरोच। वो टाइमेन ओर बाई शिष्यारी लागरी, खाए पिए लागरो। अरे वा। सांभळो काई के लागो। हा। बाई माटी मनक्या, बाई मनक्या काई मंगाय तो माटी मनक्या लादस। हा। म्हणजे का रे अंकीम रसू। हा नी। नर यो तो बस खेळत जमेनी, घोणा गोडे जास। हा। कोनी के? हा। और मानू लागच वात। मानू लागच। सांभळो काई के लागो। हा। काई छे के लागो। मन मनक्यारोज मटन खाऊ आटरो छे के लागो। हा, मार जीव हेरोज कला। जीव हेरोज कला खाय सारू। हा। जा घुड रेन कचे। वा। सांभळ वेंडी तू तो मारी वातेन। ए! रातेन चोरन लाये राम लक्ष्मण। बोल। मटन कराऊ येतोन। बळदारी लागो रोयेन। कुणा चोर लेगो दोई भाईन, बळदारी लागो रोयेन। ओहो। घाबर मत के लागो, रातेन राम लक्ष्मण मैकावती देईन बळी देवाळा छे। हा। अन वत मटनच मटन रेवाळोच के लागो, तू घाबर मत, वतेती मटन लावचू। म लावचू के लागो। हनुमान के लागो, राम लक्ष्मणेन पाताळे माईती मैकावती देवीन झलेगेच के लागो, हाई पतो हनुमानेन केती लागो, वो घुडे कंती आणि बाई कंती। हा। वो टाइमेन साथी ये चारी जणा। अरे वा। 7000 किलोमीटर रेन। वा, वा, वा। मारी भाई जान। बोल भाई, बोल। बाळ मारेनी रे ओन। बळधारी लागो रोयन। दोई भाईना, बळधारी लागो रोयन। आहो। भुयारेम घुसे, चारी नाळ नीळ जांबुवंत। वा रे वा। आणि हनुमान। हा। हनुमान वायुपुत्र, हनुमान वाळे माळे काई शक्यता कोनी रे। हा नी रे। ये तिन्ही जणा गरब गाळ वेगे जीव निकळे करेन लगो, हनुमान पुछडी बांधले आणि तिन्ही जणान। वा। ये भुयारे पडले, मुंडेप झल्लेगो, मुंडेप। लेगो। ओ मुंडेप जातो 13,000 किलोमीटर आंग दधी समुद्र रे। रे, रे। अन वत एक मकरध्वज, ये हनुमानरो बेटा। हा। हनुमान ब्रह्मचारी कच नी, हनुमानरो बेटा मकरध्वज। हा। 20 कोटी सैना वेती रे बलाडी। वा, वा, वा। मकरध्वज वरो वेतो कारभारी। बोल भाई, बोल। ओन देखालिदे नंदना। बळधारी लागो रोयना। पुळा रे गोरोई बाईना, बळधारी लागो रोयना। चारी जणा विचार कीदे मनेना। देखालिदे बापू होतो ओरा केसेन। बोल, बोल, बोल। रूप बदलाये नंदना। बळधारी लागो रोयना। वजा, वजा, वजा। तोरले गो दोई भाईना, बळधारी लागो रोयना। आवडी सैना। ओन एक दी तीन मनक्या देखले, आवडी सैना कुमाने कन घाबर गेनी ये। घाबरे। 20 कोटी सैना। हा। मकरध्वज वंदुरो कारभारी। कारभारी। देखलिदे न हनुमान कच आपणे पर जाय देनी। हा। अन आपण खेळ करा के लागो। अरे वा। चारी जणा अवतार, हाते पतंग झंडा लेले, चारी रूप बदलाये, रूप बदलाये। मकरध्वज केरोस किम जारे छो, तम कुण छो? ओरेन कच हम यात्रेकरू छा। अन हम मैकावती दर्शनेन जारे छा महाराज, हमेन जाय दे। हा। मकरध्वजरेन कच। हा। हाई काई खेळ जमेनी। हा। तम कोई भी हिये। अरे वा। तो यार काई अर्थ छेनी। छेनी। पण म तमने आंग जाय दूनी, म तमने न जाय दूनी। चारी जणा विचार कीदे मनेन। वा, वा, वा। हनुमान केरो जांबुवंतेन। बोल। रूप बदलाये नंदना। बळधारी लागो रोयना। पुळा चोरले गो दोई भाईना, बळधारी लागो रोयना, बळधारी लागो रोयना, बळधारी लागो रोयना। हा। हनुमान बलाडी रे महाराज, चारी यात्रेकरू से झंडा मंडा फेक दिने जन हेगे रणसुर अवतार लेलदे। हा। 20 कोटी सैनान मारन खपत काळ करनाके। वा। मकरध्वजे सोबत लास्ट लढाई लागी। हा। बाप से बेटा बड़ा नहीं था, बहुत नहीं तो थोड़ा थोड़ा। थोड़ा थोड़ा। वो टाइमेन मकरध्वजेर आणि हनुमानेर दोई युद्ध लागो। लागो। वो हेट पड़ा, वो हेट पड़ा, वो मारो वन, वो मारो वन, आखरी आखरी टाइमेन बळधारी छाती बेसगो। वाह। तारो कोई कैवारी हेणु, हा। तो बला कला कोई छड़ावळो छ काई। अरे वाह। जा मकरध्वज कच। हा। तारो कुण छ वालीवासर बला के मकरध्वज के लागो, मारो वालीवासर कोई छे महाराज, मारो एकच बाप छे, पण ये ठिकाण छेनी, ये ठिकाण छेनी। बळधारी मारो बाप भारी बलवान। ए, हा। तो छेनी प्रभु मारे शेजार। बोल, बोल, बोल। एना बलायो रे नंदना, बळधारी। पुळा चोरले गो दोई भाईना, बळधारी लागो रोयना, बळधारी लागो रोयना, बळधारी लागो रोयना। आहा। गळे तापडे घे महाराज। वर सारू केला। हो, गड्या। आय। कोण बस कुई हे, भजन कधी बसस काय? भजन चालूच करायचं नाही, नाही करायचं। हे, बस, बस करतोय नी। महाराज, अभ्यास चालू रो। तो वरे सारू महाराज। अब मकरध्वजेर न हनुमानेर लढाई चालरी छे। वाह। आणि हनुमान, मकरध्वज कच मार बाप हनुमान छे। हनुमान कच, हनुमान म तो चुके लागून ब्रह्मचारी छूं, मार बेटा कस काई। अजी कु काई केरो? आणि केन मालम, मारी याडीन मालम छे। हा। मगरीन बला, मगरी केला, तू लंका बाळन आय, पुछडी बलान आय तो समुद्रेम जा मुंडे घाम काढन फेको जना मगरन किदी महाराज। हा। आई तारो बेटा छे मकरध्वज। वाह। जना दोईर मुलाखत वेगी छे। अन अब तेती, हा। अंग दधी समुद्रे पर हनुमान। मगरी केवाळ छ, मारे मुंडेम बेस, म तोन पर छोड्या तुन माईती गदा लगाड द केलागो। वा, वा। जांबुवंत कच, माई बेसेर छेनी, हा, हा। तोन उडान करतो आवच। अरे वा। माई मत जास केलागो, बाई मनक्यार मुंडेम बेसन आपे साव जास। हा। वो टाइमेन वो तिन्ही जणा वत छोडतानी हनुमान राया अब, वा। मैकावती देवी 13,000 दधी समुद्र वलांडेन, अरे वा। मैकावती राम लक्ष्मणेन वो सापेर माई बांध मेलेच, पास्याने मन मुक्त कर मेलेच। वा, वा। वो ठिकाणे जाळो, वो ठिकाणे। भूक लागे जना पाना पराई वाळी मारी याडी, मारी याडी पुन्हा कोनी मळे वाळी। भूक लागे जना पाना पराई वाळी मारी याडी, मारी याडी पुन्हा कोनी मळे वाळी। भूक लागे जना पाना पराई वाळी मारी याडी, मारी याडी पुन्हा कोनी मळे वाळी। 9 महिना 9 दन पेटेम घाली। नव नाडीरो याडी दूध पराई। नाडी नाडीन तेल लगाए वाळी मारी याडी, मारी याडी पुन्हा कोनी मळे वाळी। भूक लागे जना पाना पराई वाळी मारी याडी, मारी याडी पुन्हा कोनी आए वाळी। 9 महिना 9 दन पेटेम घाली। वा, वा, वा। नव नाडीरो याडी दूध पराई। बोला। नाडी नाडीन तेल लगाए वाळी मारी याडी, मारी याडी पुन्हा कोनी मळे वाळी। याडी। भूक लागे जना पाना पराई वाळी मारी याडी, मारी याडी पुन्हा कोनी आए वाळी। देखो भाईयो, हाई जग रूढी छ, देवाण घेवाण छ, जाणो आणो। याडीन जना पनाव आवजाच, जना निष्काल आवजू। कामेन गती देतानी बाळान पाना पराना कच हाई याडी डगरगी। तीन बेटा, चार बेटी माईती एक बेटी डगरगी, वोनुर मुंडे माईती आज ये तारीखेन या शब्द कटगो। कटगो। कायमेर कटगो। संपगो। तो हाई जातेच आतेच, जाणू लागच, आणू लागच, एक माया छ। हा। माया ममता भार सतावच मनक्यान करताणीन। अरे वा। हाऊ बाईलेकीर आत्मा, हा, खूप से खूप काई बळच। अरे वा। ये ठिकाणे से पब्लिक बेठी छ, पण वो मंडळी मोनूर याडी दकायनी। छेनी। काई दकायनी करताणी बाईलेकीर आत्मा एकदम तळमळ करच। हा। पण हाऊ सेतीच घटना वेती चली आवच। वा। टाइमेरो बंधन छ। हा नी। अब राम महाराज बोलिए, हा। वोर लारती हमारो नायक, वो चार बेटान वो माटी कंती बेट बेटा जणावळो। हा। अब वो काई खेळ काढस को पंढरीनाथ। भगवान।